बहुत कुछ देखला सुनला के बाद ये जिंदगी के एगो बहुत बढ़िया सच्चाई बतावल जाता तनी ध्यान से और आखिरी तक जरूर सुने कि जे उम्र में कच्चा बा उहे करत प्यार सच्चा बा। कि जे उम्र में कच्चा बा उहे करत प्यार सच्चा बा, आ जे तनी चालाक बा उ दोसरा के उड़ावत मजाक बा। जे 30-32 के पार बा ओकरा शादी के इंतजार बा, आ जेकर शादी फिक्स बा ओकरा जिंदगी में सबसे बड़का रिस्क बा। जेकर शादी हो गईल उ भीड़ में केनियो खो गईल। भाई हो जेकरा शादी के साल भर हंसी खुशी बीत गईल, बुझिया उ दुनिया के सारा बाजी जीत गईल। जे खूब बढ़िया नसीब वाला बा उ 2 साल में 2 गो जन्मौले बा, आ जे 3-4 गो होखा देहलस उ अपने जिंदगी के होखा देहलस। जे 40-50 के बाद भी हंसता ओकरे घरवा बसता, आ जे बस रुपया पैसा जो होता वो दिन रात भर रोता। जे मन दिल के साफ बा ओकरे सही से निकलत बुढ़ापा बा। जे जवानी में इंग्लिश छाटता उ 60 के बाद घिसनी काटता। यह बात जिंदगी के सच्चाई। अगर आपके अच्छा लागल होके तो एक लाइक कर जाओ, शेयर कर जाओ। फिर मिल जाता ऐसे ही मजेदार कविता में। तब तक के लिए जय हिंद।